केन्ना लागलो तुजो फायर ब्रिगेड ते साईडला ना रे ते साईडला ना शेत काबाडतो केन्ना लागलो तुजो 11 राज्य पे उल्लो पानी नहीं आ रहा मस्जिद चले बाबा फोन मारो 101 वसंत विहार के ऑपोजिट मात्र फोन मारता फोन मारित ना योजना ती साईडला ना मेली बच्चे उसके सारे बच्चे घरांनी भितर सरलेले आसा
Thank you.